बजरंगी दलर जो गुंडा माने जो पशिकी आमको जो बाड़ाबाड़ी करछंती मो ड्रेस फेस चिरी देछंती। समस्त प्रेजर नमस्कार मुतव्यस आपण देखुछंती जेपी ओडिया आपण समस्त जेपी ओडिया चैनल स्वागत करे। प्रिय माने आज ए वीडियो को आपण शेष पर्यंत देखंतु आ चैनल को जदि प्रथम थर पई आसी अछंती हम चैनल को सब्सक्राइब करी बेल आइकन प्रेस करंतु जहा द्वारा आगामी प्रत्येक दिन रो वीडियो प्रथमे आपण को पाखो को पहुंची पारिबो। जे प्रकार मु अनेक समय वीडियो रे कहि सारी अछि ए भारत देश रे विशेष करे जाति धर्म नाम आदिवासी एसटी एससी ओबीसी लोक मानू कि प्रकार भाव में अत्याचार करा जाउछि आउ एहा केउ लाकु मानक द्वारा करा जाउछि ताहा मध्य मु आपनकु जणे अछि। वर्तमान रो मनुवादी लोक माने कि प्रकार भाव में आम ओडिसा रे दलित मानक सह अत्याचार कले आदिवासी एवं दलित मानू एक ठेस पहुँचेबा परि कार्य करियछंती। आपण प्रथमे ए वीडियो को देखंतु भलो भाव रे बुझी परिबे मु कोन कहया पई चाहू अछि तापरे आगो को आमे आलोचना करिबा। बजरंग दलर गुंडा माने बा शासक दलर समर्थित गुंडा माने आम ऑफिस को पसी कबाट भांगी दसई पसी महिला को असदाचरण करी ड्रेस चिरी एवं अति अश्लील भाव बाबा साहेब आंबेडकर एवं बिरसा मुंडांकर फोटो एवं संविधान फोटो को पादरे दली एवं बाबा साहेब फोटो मध्य चिरी आंबेडकर मुर्दाबाद नारा लगे एवं ये सही माने जो माने अघोषित भाव एवं आम मान अत्याचार करछंती आमे प्रश्न सृष्टि करिया पई चाहूछु जदि तुम हिंदू बेली दलित आदिवासी की कहूछ जेतेबेले आम ऊपर उच्च जातिर लोक अत्याचार कर तुम धर्मर ठिकादार माने कोउडी सोइछ ए माने होछंती बजरंग दल। बजरंग दल किए मु आपनको सम्मुख रे जणेबा दरकार नहे। एही बजरंग दल भाई माने सही दलित भौणी को कि प्रकार अत्याचार करिसंती संगे संगे कि प्रकार भाव रे बाबा साहेब आंबेडकर आम भारत देशर संविधान मानदंड संगे संगे आदिवासी मानक पई जे लड़ी थिले बिरसा मुंडा ताहांकु मध्य छाड़िले नाही। तापरे से माने आंबेडकर विरुद्ध रे से माने नारा मध्य लगेइले। एहा द्वारा आपण जानि पारंतु जे दलित माने आउ आदिवासी माने केबे मध्य हिंदू नुहंती किंतु हिंदू मानकर गुलामी अटंती। अनेक समय एहा मध्य कहि अछि जे आदिवासी मानकु केबे मध्य मंदिर रो पूजारी करा जीव नाही। जदि करा जाय पारिबो मते निश्चिंत भाव रे कहिबे एड्रेस देबे मो मध्य से जगह को कहि जीबी तापरे मो मानिबी। दलित माने केबे मध्य मंदिर भीतर को प्रवेश करि पारिबे नाही काहे कि कहिले काले तांकर भगवान असुचि हे जिबे। एही प्रकार भाव रे आज दलित आदिवासी मानकु हिंदू बोली डके सेमानक सह कि प्रकार अन्याय अत्याचार करा जाउ अछि ता आपण भलो भाव रे जानि छथि। विगत दिन चंद्रग्रहण दिन रे दलित माने तांकर किछि प्रोग्राम रखिथिले एवं से माने मांस खाउथिले। एही विषय को नै बजरंग दल माने सेठा को गले बाबा साहेब रो फोटो को माने भांगिले बिरसा मुंडा फोटो भांगिले ए पर्यंत कि से माने आपण चिंता करंतु भारत देशर संविधान को मध्य से माने भांगिले। ए माने चाहू नाहंती कि भारत देशर संविधान लागू हो बा भारत देश संविधान अनुसार चालू। भारत देश संविधान अनुसार चालुची बोली एमानंकु कष्ट होउची काहेकि कहिले भारतर संविधान को हे आमे भारत देश रे जाति धर्म वर्ण निर्विशेष रे आमे समस्त समान किंतु एमाने कोन कहउछंती समान नुहे ब्राह्मण बड़ क्षत्रिय वैश्य शूद्र एमाने सबु ताठू तळे केवल ब्राह्मण माने पूजा करि पारिबे आ आदिवासी दलित माने नाही। आपण थरे मनुस्मृति पढ़ंतु मनुस्मृति आउ मनुशासन केमिते ता भलो भाव रे जानिबे। आउ आज जो माने यूट्यूब रे आसे कि किछि पिला माने बक बक होउछंती जे आमे आदिवासी हमर संस्कृत परंपरा बंचौछु एमिति फलाना बोली हिंदू मानकु सपोर्ट करूछंती से माने बे विषय को जानिबा दरकार कि प्रकार भाव रे
ବିର୍ସା ମୁଣ୍ଡାଙ୍କୁ ଅପମାନ କରିଛନ୍ତି। କି ପ୍ରକାର ଭାବରେ ବାବା ସାହେବ ଯିଏକି ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଲଢ଼ିଲେ, ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସମାନତାର ଅଧିକାର ଦେଲେ, ଯାହା ଫଳରେ ଆମେ ସ୍ୱାଧୀନ ଭାବରେ ବଞ୍ଚୁଅଛୁ। ନଚେତ୍ ବ୍ରାହ୍ମଣମାନେ ଏମିତି ଆମକୁ ଶାସନ କରି ରଖିଥିଲେ ଯେ ଆମ ପଛରେ ଝାଡ଼ୁ ବନ୍ଧା ଯାଉଥିଲା। କାଳେ ଆମମାନଙ୍କର ଚାଲିଲେ ପାଦ ଧୂଳି ସେମାନେ ଟଚ୍ କଲେ ତାଙ୍କେ ଯେମିତି ଅଶୁଚି ହେବେ ବୋଲି ଭାବୁଥିଲେ। ଆମର ଥୁମ୍ପ ଯେମିତି ତଳେ ନ ପଡ଼ୁ, ତାଙ୍କର ଜାଗା ଜମି ସବୁ ଅପବିତ୍ର ହେବ ବୋଲି ସେମାନଙ୍କୁ ଆମ ଗଳାରେ ହାଣ୍ଡି ଟାଙ୍ଗି ଦେଉଥିଲେ। ଏହି ପ୍ରକାର ସମୟ ଥିଲା। ଅନେକ ଲୋକମାନେ କେବଳ ଆସିକି ଭାଷଣ ମାରନ୍ତି ଆଉ କୁହନ୍ତି ଯେ ଇଂରେଜୀ ସଂସ୍କୃତିକୁ ଫଲୋ କରୁଛ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ, ଆଉ ଇଂରେଜୀ ମାନେ କେମିତି ଆମ ଭାରତ ଦେଶକୁ ଗୁଲାମ ବନେଇଥିଲେ, ମୋଗଲ ମାନେ କେମିତି ଆମ ଦେଶକୁ ଗୁଲାମୀ ବନେଇଥିଲେ, ମୋଗଲ ମାନେ ୟାନିକି ମୁସଲିମ ବୋଲି ରିଲେଟ୍ କରନ୍ତି, ଆଉ ଇଂରେଜୀ ମାନଙ୍କୁ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ ସେମାନେ କେମିତି ଆମକୁ ଗୁଲାମୀ ରଖିଥିଲେ ବୋଲି ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏକ ଧର୍ମ ମଧ୍ୟରେ ଶତ୍ରୁତା ଏମାନେ ଇଏ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ କାହାଣୀ କିଛି ଅଲଗା। ଆମ ଭାରତ ଦେଶରେ ମୋଗଲ ମାନେ ଆସିବା ପୂର୍ବେ, ଇଷ୍ଟ ଇଣ୍ଡିଆ କମ୍ପାନୀ ଆସିବା ପୂର୍ବେ, ବ୍ରିଟିଶ ମାନେ ଆସିବା ପୂର୍ବେ ଭାରତ ଦେଶ ଆରମ୍ଭରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅତ୍ୟାଚାର ହେଇ ଆସୁଛନ୍ତି। ମାଇନରିଟିର ଲୋକମାନେ, ଦଳିତ ମାନେ, ST SC OBC ଏହି ପ୍ରକାର ଲୋକମାନେ ଏହି ବିଷୟ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ବାବା ସାହେବ ଆମ୍ବେଦକର ପୁସ୍ତକ ଗୁଡ଼ିକ ପଢ଼ନ୍ତୁ। ଭାରତ ଦେଶରେ କେମିତି ହେଇଥିଲା, ଆମକୁ କେମିତି ନିର୍ଯାତନା କରାଯାଉଥିଲା। ବାବା ସାହେବ ସମ୍ବିଧାନ ଯେଉଁଦିନ ଲାଗୁ କଲେ, ଏହି ଲୋକମାନେ ହିଁ ସମ୍ବିଧାନକୁ ଜଳେଇଥିଲେ। କାହିଁକି କହିଲେ, ସମ୍ବିଧାନରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନତାର ଅଧିକାର ଦିଆଯାଇଅଛି। ଆଜି ଯେଉଁମାନେ ଆସିକି ଟୁଙ୍ଗୁରୁ ଟୁଙ୍ଗୁରୁ ବୋଲି ଆଦିବାସୀ ହେଇକି ଦଳିତ ହେଇକି ମୁଁ ହିନ୍ଦୁ ହିନ୍ଦୁ ଆଉ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନଙ୍କୁ ଅତ୍ୟାଚାର କରିବା ସମୟରେ ଭଲ ହେଲା, ସେମାନଙ୍କୁ ମାରିଲ, ଧର୍ମ ପରିବର୍ତ୍ତନ କଲେ, ଏହି ପ୍ରକାର କହୁଥିବା ଲୋକମାନେ ଟିକେ ଜାଣନ୍ତୁ। ଏମାନେ ଆଜି କି ପ୍ରକାର ଭାବରେ ବାବା ସାହେବ ଆମ୍ବେଦକରଙ୍କର ଫଟୋକୁ ସୁଦ୍ଧା ଛାଡ଼ିଲେନି, ସମ୍ବିଧାନକୁ ସୁଦ୍ଧା ଛାଡ଼ିଲେନି, ବିର୍ସା ମୁଣ୍ଡାଙ୍କୁ ସୁଦ୍ଧା ଛାଡ଼ିଲେ ନାହିଁ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣ ସ୍ପଷ୍ଟ ହୁଅନ୍ତୁ ଏମାନେ କ'ଣ ଚାହୁଁଛନ୍ତି। ପୁନର୍ବାର ସେମାନେ ମନୁଶାସନ ଲାଗୁ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ସମ୍ବିଧାନକୁ ବଦଳାଇବା କଥା କହୁଛନ୍ତି। ଏମାନଙ୍କୁ ସମ୍ବିଧାନ ପସନ୍ଦ ହେଉନାହିଁ। ମୁଁ ସମୟ ଥାଉ ଥାଉ କହୁଅଛି, ସମସ୍ତେ ଜାଗ, ସମସ୍ତେ ଜାଣ, ବୁଝ, ତାପରେ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ ଯେ ବାସ୍ତବରେ ଭାରତରେ କ'ଣ ଚାଲିଛି। ଆଜି ଲୋକମାନଙ୍କୁ ହିନ୍ଦୁ କହିକି ଭୁଆଁ ବୁଲେଇ ଦିଆଯାଉଛି, ଆଉ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନଙ୍କ ଠାରୁ ଅଲଗା କରାଯାଉଛି, ଆଉ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ବିଷୟରେ ନଫରତର ଭାଷଣ ମାରି ଦିଆଯାଉଅଛି, ଧର୍ମାନ୍ତରୀକରଣ କରୁଛନ୍ତି, ଫଲାନା କରୁଛନ୍ତି, ଇଏ କରୁଛନ୍ତି। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଯେବେ ହେବ ଆପଣ ସମାନତାର ଅଧିକାର ପାଇବ, ହିନ୍ଦୁ ଯେବେ ହେବ ସମାନତାର ଅଧିକାର ପାଇବେ ନାହିଁ। ଆପଣ ମନ୍ଦିରର ପୂଜାରୀ ହେଇପାରିବେ ନାହିଁ, କିଏ ବା ଆପଣ ଶାସ୍ତ୍ର ପ୍ରଚାର କରିପାରିବେ ନାହିଁ। ଉତ୍ତରପ୍ରଦେଶରେ ରିସେଣ୍ଟ ଜଣେ ତୁ ଚାମାର, ତୁ କେମିତି ସାହସ ହେଲୁ ଭାଗବତ କଥା କହିବା ପାଇଁ ବୋଲି ତାଙ୍କୁ ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଔରତର ମାନେ ବ୍ରାହ୍ମଣ ନାରୀର ମୂତ୍ର ଦ୍ୱାରା ତାକୁ ଇଏ କରିଦେଲେ, ଶୁଦ୍ଧ ହେଇଯାଉ ବୋଲି। ମାନେ ଏମାନଙ୍କୁ ଅଶୁଚି ବୋଲି ଭାବନ୍ତି ନିଚ ଲୋକମାନଙ୍କୁ। ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ମୁଁ ଯେଉଁ ସବୁ ବିଷୟ କହୁଅଛି ତାହା ଲେଖାଯାଇଥିବା ବିଷୟ, ଘଟୁଥିବା ବିଷୟକୁ ମୁଁ କହୁଅଛି, ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କର। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଖକୁ ଆସିଲେ ସମାନତାର ଅଧିକାର ପାଇବ। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନଙ୍କ ଠାରେ କୌଣସି ଭେଦଭାବ ନାହିଁ, ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରେମ କରନ୍ତି। ମୁଁ ଜଣେ ଆଦିବାସୀ ହେଲେ ସୁଦ୍ଧା ମୁଁ ଆଜି ପାଷ୍ଟର ହେଇପାରୁଛି, ମୁଁ ଚର୍ଚ୍ଚରେ ପ୍ରଚାର କରିପାରୁଛି, ପୁଲପିଟରେ ଠିଆ ହେଇପାରୁଛି, ଲୋକମାନଙ୍କ ପାଖକୁ ସନ୍ଦେଶ ନେଇକି ଯାଇପାରୁଛି, ମୁଁ ପାଷ୍ଟରଙ୍କ ମାନଙ୍କ ସହିତ ବସି ପାରୁଛି, ମୁଁ ପାଷ୍ଟର ମାନଙ୍କ ସହିତ ମିଶି ସୁସମାଚାର ସେବା କାର୍ଯ୍ୟ କରିପାରୁଛି। ଏ ସମସ୍ତ ବିଷୟ ମୁଁ ରିଏଲିଟି କହିବା ପାଇଁ ଆସିଅଛି। କେଉଁ ବିଷୟରେ ନଫରତର ଭାଷଣ ମାରିବା ପାଇଁ ଆସିନି। ଯାହା ଆପଣ ନିଜେ ଦେଖୁଛନ୍ତି ତାହା ମୁଁ କହିବା ପାଇଁ ଆସିଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ସମୟ ଅଛି, ଆଦିବାସୀ ମାନେ, ଦଳିତ ମାନେ ଜାଗି ଉଠ, ନଚେତ ଏମିତି ଆଗାମୀ ଦିନ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସମ୍ବିଧାନକୁ ଖତମ କରାଯିବ, ଆଉ ଏମାନେ ଆମମାନଙ୍କୁ ହିନ୍ଦୁ ହିନ୍ଦୁ କୁହେ ଆମମାନଙ୍କୁ ଗୁଲାମୀରେ ରଖିବେ, ଆଉ ଆମମାନଙ୍କ ସହିତ ପ୍ରବଳ ଅତ୍ୟାଚାର ହେବ। ସମ୍ବିଧାନ ଥାଉ ଥାଉ ମଧ୍ୟ ଏମାନେ ସମ୍ବିଧାନକୁ ଡରୁ ନାହାନ୍ତି, କାରଣ ଏମାନେ ଅଲଗା ପ୍ରକାରର ଲୋକ, ଏମାନଙ୍କୁ ସମ୍ବିଧାନ ପସନ୍ଦ ନୁହେଁ। ଆମ ଭାରତ ଦେଶର ସମ୍ବିଧାନକୁ ନିୟମକୁ କେତେ କମଜୋର କରୁଛନ୍ତି ଏମାନେ। ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିବା ଜାଗାକୁ ଯାଇକି ମାନେ ଭଙ୍ଗାରୁଜା କରୁଛନ୍ତି। ସେମାନେ ମାଂସ ଖାଉଥିଲେ ବୋଲି ଦଳିତ ମାନଙ୍କୁ ଏମାନେ ଅତ୍ୟାଚାର କଲେ, ବାବା ସାହେବର ଫଟୋକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲେ, ସମ୍ବିଧାନକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲେ, ବିର୍ସା ମୁଣ୍ଡାଙ୍କର ଫଟୋକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲେ। କ'ଣ ଏହି ଭାରତ ଦେଶରେ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ କିଏ କ'ଣ ମାଂସ ଖାଇବନି?
कौन समस्ते तांकर रीतिरीति पालन करेंगे। भारत देश एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र अटे, या मैंने स्वीकार करूना। भारत देश एक हिंदू राष्ट्र बोली कहते। दुख तो सेते बेले लगुच आदिवासी पिला माने मध्य निजको हिंदू बोली कहते। आदिवासी मानकर इतिहास पढ़ बिरसा मुंडा कौन पाई लड़ी थिले। आज से बिरसा मुंडांकर मध्य एमाने फोटो भांगिया पाई पछेले नाही। सो फाइनाली मु आपन समस्त को रखिया पाई चाहे ख्रिस्टियानिटी रे एमिति किछि नाही। समस्त को प्रेम करा जाए। इवेन ए वीडियो माध्यम रे मु को रखिया पाई चाहे जेतोटे विषय मु ए वीडियो रे कहि अछि वास्तव रे जो माने हमको विरोध करूछंती तांको पाई मध्य मानको अंतर रे प्रेम रही अछि एक ख्रिस्टियन हिसाब रे। किंतु एही सब कार्य गुड़ाक जहाँ मो समाज पाई घृणा योग्य अटे। वीडियो को टिके शेयर करेंगे, आपनकर मतामत कमेंट रे लिखि जणाइबे। पुणी देखाइबा आगामी वीडियो रे आपण समस्त को प्रेज दिलो। हर लाइक हर कमेंट की कीमत हमेशा रहेगी हमारी पहचान। मिलेगा प्यार मिलेगी दुआ, ये सफर यूं ही चलेगा। प्रभु को महिमा मिले आप सभी ऐसे ही साथ बने रहे। जय मसीह की।